कइसे, कुछ याद आथे? बताए लगही का हो? अई बता ना। बताओं? हाँ। ननपन के जांवर जो। कइसे? कुछ याद आइस? आगे बढ़ो। तोला मैं मान। कइसे? मैं जान रहेंव दरोगा। कइसे? ते कोई कर लुका के ना हमर बात ला सुनत रहेस ना? मैं मेड़ो धाम रहेंव या। कस गा? हाँ। त ते ओती कहाँ गे रहेस? मैं तो डहा बहिर गे रहेंव। कस गा? काय? मैं तोला पूछथों। हाँ। अतिक जगह रहिके तोला उहिच कोती जाय ल भइस होही गा? मैं भी टार जाथों ना जी। सुन ना। हाँ। ते बात ला कुछ ल मत बताबे ना। काबर? काबर? हाँ। काली ना। हाँ। काली तोला। हाँ। नड्डा खवाहूँ रे, नड्डा। वाह! नड्डा खवा खवा के हमन नड्डा सन बना डरे हव। आई, त काला खाबे गा? अच्छा, गोल गोल वाला या गोल गोल? आई, वह बंगाला खाहूँ। बंगाला का? देहू चेथी ला फेर बंगाला। आई, त काला खाबे गा? अइसे संतरा या संतरा? आई, वह मुसम्बी ल खाहूँ कथस। हाँ। उही ल खाहूँ। सुन ना। हाँ। ये बात ला कोई ल मत बताबे, तब भी लेग दूहूँ तोला। वाह, दूहूँ दूहूँ कथस, एको दिन नइ देस। आई, ओ ठेला वाला नइ आथे, तोला कहाँ मुसम्बी लेग दे डरहूँ गा? अही तहन देबे या? हव ना। दूहूँ कथे भाई, फेर नइ दे हा। अच्छा, पहले कइसे मसुआ कस बाजत रहे, अब तोर मुँह कइसे सिला गे हे का वो? ले ना दरोगा का, तेकर जवाब ला दे ना या। अब बोल ना या। मैं जान रहेंव टूरी, अतका दिन ले तोला मेहनत करके पसीना ओगरा के पढ़ाय हँव, आज मोर नाक ला ले काटे के। अइसने जानतेंव तो रोना ला पारा, खेत डहन लेगे रहतेंव, तोला रगेड़े रहतेंव। अइसने गलती करबे ते हा। मत, मत। सुखिया के तड़का, तेरी माँ को प्रणाम करूं। बाढ़े लड़की ल अइसने मारथे। बिचारी मार के मारे दंदर के बइठ गे। उठ घला गे। सुखिया। काय दरोगा? मारे म काम नइ बने वो। ना बने, बने वाला समझ नहीं आती, बोल बता गा। अक्कल से काम ले, अक्कल से। अक्कल लगाओ दरोगा, मोर तो कहीं अक्कल नहीं पुरत भैया, तीं बता ना गा। ते ह मोला अक्कल पूछथस सुखिया। बता ना भैया। ले, मोर से जइसे बनही ना, मैं बतावत हँव। बता ना भैया। दाऊ जी कर जाबे। हाँ। अउ मुड़ी ल ढाँक लेबे। हाँ। अउ दाऊ जी ला कबे। का कहूँ गा? रोवत रोवत कबे, हाँस के मत कबे। बताओ ना तो। दाऊ जी, मैं ह गरीबिन ओं दाऊ जी। मोर बेटी अउ तुँहर बेटा के गोठ ह, खेत खार, तरिया, नरवा, गली खोर में होवत हे दाऊ जी। मोर बेटी ल अपन घर के बहू स्वीकार कर ले दाऊ जी, बहू स्वीकार कर ले दाऊ जी, बहू स्वीकार कर ले दाऊ जी। अक्कल निकले, रोगही नहीं तो। का दरोगा, मैं तोला पूछथों गा। ओ दाऊ, बड़े बड़े बात ला माने नहीं त का गरीबिन के बात ला मान जाही का? तोर बात ला सुखिया? हाँ। बिल्कुल मानही। आई मान जाही का? हाँ। ले चल जाबो त। अरे रहा, रहा। काय गा? संघरा जाबो ना। त कइसे होही? पता चल जाही। आई जानदार ही का? हाँ। त कइसे करबो दरोगा? ते पछुआ, मैं अगुवावत हँव। चल दरोगा, मैं पीछे लग के आत हँव। समझ ना? हाँ। हाँ। ये टूरी फटाका। वाह रे लमगोड़ी। लड़का मन ला देख देख के अउ बहुरावत हे। ये दाऊ जी। दरोगा। खेत डहर ले घूम के आवत हों। फसल मन के का हालचाल? ओ ऊपर प्लाट हे त एक नंबर हे गा। अच्छा। अउ ये तरिया डहर। अरे, ओ नन्नारी मन हरे। बीमारी झपा गे दाऊ जी। अरे, देख रे बाबू। हाँ। महंगा महंगा के बीजा आय। हाँ। बीमारी लग गे कथस। हाँ, हाँ। बनिहार करके देवे, सितवा देवे। मैं अकेला काफी हूँ। अरे, बिल्कुल नजर नजर में देखते रहे। नजरे नजर देखत हों दाऊ जी। अरे, दाऊ मन घर में नहीं हो का? अरे, जा देख तो काकर आवाज हे रे। काकर आवाज? दरवाजा में जा देख। दरवाजा के आवाज? वो सुखिया के आवाज। दरोगा नहीं हा। काय? ई दरोगा। हाँ। ई दाऊ मन घर में नहीं का? काबर? एक कनी कही तो ना सुखिया आय कहिके। या, घेरी बेरी में तोर उहीच बूता करा। एक कन बला दूं त का होही त? चल हट जा। रही रही काम तियारत रथे। ये दाऊ जी। हाँ, दरोगा। वो हे सुखिया ताय गा। अच्छा, वो सुखिया हे। वो हे सुखिया। ऐसे। ये सुखिया। हाँ, दाऊ जी। आन दिन तो आस बने हाँसत गोठियात आस, आज कइसे उदास उदास दिखथस वो? कइसे, तबीयत ठीक हे कि नहीं हे? कइसे काखे असन गोठियाथस वो? बता, बता, का बात हे, बता। मितानिन ला बलाओं का गा? काबर रे? 102 ल बलातीस। वाह रे, 102 वाला। अरे, का बात हे? मोर रहत ले फिकर करे कोई बात नहीं हे, साफ साफ बता। दाऊ जी। हाँ। अइसी फिकर करे वाली बात नहीं दाऊ जी। अच्छा। लेकिन जे गोठ ला मैं तुंहर जगह गोठियाहूँ कथों दाऊ जी। हाँ, हाँ, हाँ। लेकिन मोर मुंह डहर ले गोठ नहीं निकलत दाऊ जी। अरे दरोगा। तो? ये सुखिया का कथे रे? सुखिया, जतिक बेर ले आहस, ततिक बेर ले चटर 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 गोठियातेच हस, फेर मुंह बले गोठे नहीं निकले कथस। त गोठियाथस, त मुंहच बले गोठियाथस का वो, कि अउ कोनो कोत ले बनथे? वाह रे, कोनो डहर ले बनइया। अरे का बात हे? घबराए कोई बात नहीं हे, कोई बात नहीं हे, साफ साफ बता। अरे वो वाला मेन पॉइंट बोल ना, बताओ तेला वो। मेन पॉइंट ला बता। दाऊ जी। हाँ। तुंहर बेटा अउ मोर बेटी के चर्चा ह तरिया, डबरी, नंदिया, नरवा, गली खोर सबो जगह होवत हे दाऊ जी। अच्छा, अच्छा, अच्छा। ते मैं तुंहर जगह इही आशा लेके आय रहेंव दाऊ जी। बताओ। मोर बेटी ला तुंहर बहू बना के तोर घर में रख लेतेव अइसे कहिके। एक गरीबिन तुंहर जगह झोली फैला के भीख मांगत दाऊ जी। अरे दरोगा। तो? एक झन हमर बेटा। हाँ। शादी करबो कि लाखों रुपया खर्चा होही रे। होही, होही। आज हमला फोकट में बहू मिलत हे रे। दाऊ जी। हाँ। मोला विश्वास रहिस दाऊ जी, तुमन मोर बात ला मानहू कहिके। विश्वास? सुखिया, तैं काकर सामने बोलत हस? अब कइसे बोलत हस? अरे बोले के पहिली तोला सोचना चाहिए। का खड़े खड़े सपना देखत हस? अरे लइका जात, गली खोर में कोई ठट्ठा दिल्लगी कर ले, का तोर बेटी ला पर घर के बहू स्वीकार कर ले? बात करत हस। तोला भीख चाहिए ना भीख? ए डहर आ। बला रे दरोगा। बला का तब? बला ना रे। बला ना का? बला रे। ए करा। अउ बने तोर झोली ला फैला। अउ रख ये 2 लाख ए रुपया। अउ कान खोल कर सुन। तैं अउ कइसन तोर बेटी, कल के बाद बिल्कुल ए गांव में नजर नहीं आना चाहिए। अब कोई नजर आ गए तो फिर ठीक नहीं होता। दाऊ जी, आज मोर घर में मरद नहीं दबा के मोला अतका दबात हो दाऊ जी। तोर आदत ला देख के। दाऊ जी, आज मोर घर में मरद आतिस दाऊ जी, तो तुमन मोला अतका नहीं दबात हो। ओए, लाल आँखी मत दिखा, लाल आँखी मत दिखा। दाऊ जी, अतका मेहनत करके कमात हो दाऊ जी, ओ पैसा में पूरा नहीं दाऊ जी। ऐसा नहीं सर, अरे, पैसा में पूरा नहीं दाऊ जी। पकड़ ले। ऐसा नहीं सर। ए, दरोगा, पकड़ ले। तो क्या पकड़ ले? पकड़ ले दरोगा, पकड़ ले, पकड़, पकड़, पकड़। अरे दरोगा। ओए! अरे सुखिया त पैसा फेंक के भगा गे। हाँ। अरे सुखिया मोर नाक में चूना लगा दिही का रे? तहन ये गांव में पोछइया नहीं मिलही का गा? पैसा ले तो फेंक के भगा गे। भगा गे। दो के बीच में कोई तीसरा नहीं है। नहीं है, और ही ते पैसा फेंक के भाग गे। एक काम करथन। कइसे? पहिली पइसा के तलाशी लेथन। चलो, खोजो। चलो, खोजथन, चलो। कइसे? का, कोई पइसा के पता लगत हे? पता नइ चलत हे। तब हे तो हे कहाँ रे? मैं ओ डहर गे त कुकुर बिलाई आय रिहिस का गा? अरे कुकुर बिलाई वाला कोई रोटी पी जाही, कोई कुकुर लग जाही रे। नइ लगे? दरोगा। हाँ। ते कोई रखे हस का रे? अरकरहा गोठियाथस गा। मैं वो डहर ले गिरत थपटत आत हंव, पसीना तक ला नइ पोंछे हंव। मतलब पइसा ल नइ देखे यार। हाँ। अब ये दिखत हे का? मैं तुहुच कहत रहेंव, आप मन देखी डरेव। ये लेव। एक काम कर, ये 2 लाख रुपया ते रख। हाँ। अउ यहाँ से निकल जा रायपुर, वहाँ से ले गुंडा अउ दोनों महतारी बेटी के सीधा मर। अरे ना रहे भाई। ना बजे बांसुरी। जल्दी आ। ठीक हे दाऊ जी। चल, दाऊ जी कहे हे, दरोगा, 2 लाख रुपया धर अउ रायपुर से गुंडा लाके महतारी बेटी के मर्डर करा दे कहिके। अगर रायपुर से गुंडा लेके आहूं, महतारी बेटी कोई मर्डर कर दिस, त ये 2 लाख रुपया तो उंकरे हो जही। ओकर ले ये काम ला मैं नइ कर देथंव का, तोला काबर दूहूं? अच्छा, पइसा के बहुत लालच हे। रहन दे। ये माईलोगन मन ला मारना कोन से बड़ी बात हे, बता? चीत। चल, दाऊ जी ल जाके बताथंव। हाँ, श्रीमान भुवन साहू भानपुरी, केसीओ मास्टर की ओर से 10 रुपए का पुरस्कार मिले हैं। हमारे पार्टी की ओर से तहे दिल से धन्यवाद देते हैं। कइसे? दाऊ जी। खोज के ले आए। मैं सोचत रहेंव दाऊ जी, अगर रायपुर से गुंडा लेके आहूं, हाँ। महतारी बेटी कोई मर्डर कर दिस, कल ये गांव वाला मन ला पता चल गे, तो आपके जो मान सम्मान इज्जत हे ना, पूरा मिट्टी मिल जाही दाऊ जी। तब का सोचे हस? ये काम ला मैं कर देंव का? अरे, कब ले ये काम ला करे ल धर ले हस? ते वो समय वो में रहे ना, रायपुर 25 वाला में। अइसे? हाँ। तब ले का ठन कोई नमूना बता, तब पतियाहूं रे। मुसवा दवाई में मुसवा के मर्डर। अरे, वो मुसवा नो हे रे। छुछुआ। मैं समझ गेंव दरोगा। हाँ। अगर तैं कोनो महतारी बेटी के मर्डर कर देबे, हाँ। ये 2 लाख रुपया तोर, हाँ। अउ 2 एकड़ जमीन तोर नाम में चढ़ा दूं रे। भगवान कसम का? भगवान कसम, बल्कि ये राज अउ ये बात दोनों के बीच में रहे, बिल्कुल तीसरा ल कोई जानकारी नहीं होना चाहिए। तीसरा ल हवा भी नहीं लगे। अरे सुखिया, अरे दरोगा, हाँ। वो सुखिया ल देख तो रे। त का? अरे हमर घर के सीता ला खा के पले हे रे बाबू। अब वो कटोरी ना दाऊ जी, हाँ। तोर जूठा पसिया ल पी के बड़े होहे गा। अरे वाह। अरे वो सुखिया के हर दुख अउ सुख में सब अड़े रहन रे। हाँ, एक कन नहीं बइठे बेचारा। अरे वाह, वो सुखिया मोला का समझथे रे? वो ह तोला अपन समझथे ना जी। अरे मैं का का नहीं करे रे? हाँ, हजार हजार वाला लुगरा। सुखिया, चला, इहीच रस्ता ले त आबे ना, तब तोर मजा बतात हंव। आ सुखिया, आ। हाँ माँ। देखत हस बेटी, ओ दाऊ के बेटी तो मन महतारी बेटी गाँव ले निकल जाव, नहीं त काकरो कर मरवा कटवा के फेंक दूहूं के या। ओ दाऊ कथे तेला करते कथे रोशनी, तेकर ले हमन ए गाँव में काबर रबो बेटी? कोनो का जाबो त महतारी बेटी हमर रोजी मजदूरी करके हम जी खा लेबो या। चला रोशनी जाबो या। माँ, ते कहाँ जाहूँ जाहूँ कथस माँ? माँ, मैं गाँव में ना ननपन ले खेलत कूदत आत हँव माँ। माँ, मैं इच गाँव में रहूँ या, ए गाँव छोड़ के मैं कहाँ नहीं जाऊँ माँ। रोशनी, ते ये गाँव में रबो कथस बेटी, अगर ये गाँव में हमर रहत हे रोशनी, कोनो जगह दाऊ हमन ला देखही दोनों झन ला। हकीकत में कते देव कर दिखाथे बेटी, मार के फेंक दिही। अतका दिन ले गाँव हमर काम के रिहिस रोशनी, अब ये गाँव हमर काम के नहीं हे, चला जाबो। माँ, अइसन मत कह माँ, मैं इच गाँव रहूँ माँ, ए गाँव छोड़ के मैं कहाँ नहीं जाऊँ माँ। काबर जा? माँ, मैं दीपक से भी मया करथों माँ। अउ दीपक तो घलो मोर बर प्रेम करथे माँ। माँ, अब मैं इहिच घर में रहिहूँ माँ। ए गाँव छोड़ के मैं कहीं नइ जावँव माँ। रात दीपक, दीपक ही रहना था बेटी, दीपक तोर से प्रेम नइ करे। अइसे मत कह माँ। दीपक से तैं प्रेम कर बैठे रोशनी। नहीं माँ। अगर दीपक ला तोर से प्रेम रहतिस, दीपक हमर घर में आतिस, तोला बाहर ले जाके अपन घर में लेके आतिस बेटी। दीपक धोखादार हे, दीपक के बात में मत आ, चला जाओ। सुखिया! तोर मर्डर अउ तोर टूरी के। रोशनी जलाल टूरी कइसे करथे दरोगा? दरोगा? काय? कोन भेजे हे तोला गा? दाऊ जी हा। अउ का दे हे तोला? 2 लाख रुपया। अउ का दे हे गा? 2 एकड़ जमीन। अई दाऊ हा तोला 2 लाख रुपया अउ 2 एकड़ जमीन ला दिस हे, त हमला महतारी बेटी ते मारे बर आगे। जमीन चाहिए, पैसा चाहिए, किसी के जानवर के कोई परवाह नहीं चाहिए। अई तोला काकरो जान के परवाह नहीं चाहिए, त तैं ये ठन ला काबर मारबे दरोगा? कइसे करों? मोला मारबे त मोर बेटी नइ देख सके। अच्छा। मोर बेटी ल मारबे त मैं नइ देख सकों। अच्छा। तेकर ले एक झन ला मत मार गा, दोनों झन ला मार तो तोर जी जुड़ाही। बैठो। अरे बैठो, बैठो। सुखिया। काय गा? मैं थोड़ा दूजे किसम के आदमी हूँ। दूजे किसम के आदमी, मारे बर तो लानेस, मारस नहीं। मारे के पहले 5 मिनट समय देथों। समय देथस, मरइया आदमी हे। तोला कुछु खाना हे? जलेबी, पेड़ा, चमचम, गुलाब, लमसम। मरत हन ते काला खाबो गा, खाली पेट में मरबो मार। कुछ नहीं खाना हे? नहीं खाना। तोला रे बिलई। दीपक के मिला दे दरोगा। दीपक के नाम मत ले। दीपक के नाम से मोर टेंशन आथे। इहाँ कोई लड़का से मिलना हे का? चलो, कोई मिलना हे? चल आओ तो। आओ ढारा। आओ ना ढारा मिलहू ते। तुमन ला मिलना हे का रे? चल आओ। देखा जाही आज। चलो, शांत बइठे रहा। वइसे खोले रहे 5 मिनट बर मड़ई ऑफर, लेकिन पूरा ऑफर ला तुमन गंवा देव। सुखिया, चल, मरे बर तैयार हो अब। मरे बर तैयार हन, तभे त बइठे हन का? ये! अतरे रोगही हो, संघरा बइठ गे हो। हमन जान रहेन दरोगा, ते हमला मारे बर नइ आस भइया, हमला बचाए बर आहस गा। सुनत हस दीदी? हाय भइया। मैं तुमन ला मारे बर नइ आहूं वो। हाँ भइया। मैं तुमन ला बचाए बर आहूं। हाँ भइया। दीदी। काय गा? ये देख कइसन आगे जमाना वो दीदी। देख तो भइया। दुनिया। कैसा है? इही कर रहे रा दीदी। हाँ भइया, इही कर खड़े हन। मैं ह मोर दोस्त के घर ला पता करत हंव। ये ठेला वाले भइया। हाँ जी। जय राम। जय राम, जय राम। ये मंडावी साहब के घर कते कर हे गा? अच्छा, मंडावी साहब के क्वार्टर पूछे? अच्छा, क्वार्टर रखथा? कइसन क्वार्टर? प्लेन हे त प्लेन के ल दे। हाँ। गोवा हे त गोवा के ल दे। हाँ, कोपीडीह वाला चलही का मउहा? मउहा ह नइ चले भइया, मोर पेट खराब करथे यार। अरे यार, कुछ भी समझ जथो। अरे, सरकारी कर्मचारी मन रथे ना, हाँ। रूम, हाँ, हाँ। ओला क्वार्टर बोले जाथे। या, अउ हम पीने वाला क्वार्टर समझेन यार। अच्छा, वो सामने वाला जो बिल्डिंग दिखत ना, हाँ। कला मंच के बाजू वाला, हाँ, हाँ, हाँ। ओकर जस्ट साइड में बिल्डिंग हे ना, हाँ। ओमे एकदम पतली गली गे हे। अच्छा। हाँ, अउ सीधा जाबे, हाँ। अउ एक ठो बड़े जन घर पड़ही हे। हाँ, हाँ, हाँ। ओकरे साइड में वो छोटे वाला हे। अउ छोटे वाला हे। हाँ, कपाट लगे हे घर में। तहन कपाट में कइसे खीला लगे हे कहीं? बस उहिंचे रथे। अच्छा, एकदम सीधा रास्ता बता, तेकर बर बहुत बहुत धन्यवाद। ठीक हे। ये दीदी। काय भइया? वह ते कला मंच हे ना, हाँ। तेकर जस्ट बाजू म बड़े मकान, हाँ। उही म पतली गली गे हे। ओकर आगे म फेर बड़े मकान, तेकर बगल वाला घर ला हरे कथे दीदी। चल भइया, पूछत पूछत जाबो, सबो मिल जाथे गा, पूछे ले। हाँ, चल। ये दीदी। काय भइया? यह आदमी ला आदमी दीदी। डरे हे रे दीदी। हाँ भैया। आरो लेथों। मंडावी साहब, हव जी। ओ मंडावी साहब। अरे कौन है जी? तोर बचपन के दोस्त। अरे मैं किसी दोस्त को नहीं जानता। यहाँ कई लोग आते हैं, कई लोग चले जाते हैं, क्योंकि साहब के पास जो पैसा से लिए खाने के लिए आ जाते हैं। यहाँ चले जाओ। अच्छा, मैं तोला खाने पीने वाला लगथों? भुला गेस बचपन के वादा ला। धीरज धर्म मित्र और नारी, आफत काल परखियो चारी। का ये कहे के वादा हे? चल दीदी, इकर घर 1 मिनट नी रहन वो। भैया, हम का कर रहा? चल, चल, तू ये गवा, चल। ये ती रेंगना रे। अरे, ये आवाज हे तो मोर बचपन के दोस्त छन्नू के आवाज हे। अउ ओकर साथ में जिए मरे के वादा भी करे हों। आज तो मोर से बहुत बड़ भूल हो जात हे, ओ रोकना चाहिए। ए भैया छन्नू, अरे मोर से भूल हो गे भाई, ते वापस आ जा यार। तोर कहे ले। अरे कैसे करे भाई, मैं अंदर में रहेंव यार, ते बाहर में रहेस यार, आवाज नहीं परख सक भाई, ते वापस आ जा यार। अच्छा, अब ते हा। अरे हर इंसान से धोखा हो जाथे मेरे भाई, ते वापस आ जा यार। सोचत होबे, भुरियाहूं ते आ जाही कहिके। तोर चौखट नहीं खुदों रे, यहाँ तक एक गिलास पानी नहीं पियों। भले एक कप चाय पी लो। ते बड़ बानी वाले हस यार। मैं बानी वाला नहीं, निपानी वाला हूँ। देख छन्नूलाल, आज अगर वापस नहीं आए भाई, मोर दोस्ती कसम हे भाई, ते वापस आ जा यार। बड़ जन कसम दे दिस दीदी। भैया, बड़े जन कसम खाती सब जाए लागही गा। अब तो जाए ला लागही दीदी। भैया, चला गा, जावत हन। ये टूरी ला देख के रेंगाबे दीदी। अरे, काबर गा? ये देख करके टूरा मन भकभकावत हे दीदी। भैया, मैं आगू आगू रेंगात हों गा। तो काबर रोथस गा? कोन ह रोवत हे वो? जय राम भैया। जय राम। छन्नूलाल। हाँ। कैसे आना होइस भाई? रेंगते आना होइस भैया। अरे यार, रेंगत तो सबो आथे। हाँ। कोई काम ले कहास का? ये हमर इहाँ दाऊ के लड़का। अच्छा। अउ सुखिया के लड़की। हाँ। दोनों के प्रेम संबंध चलत हे। अच्छा, ठीक। अउ ये मन ह ना रायपुर में जाके दुग्धाधारी मंदिर में जयमाला शादी करइया। अरे, तो बहुत अच्छा बात है। ये बात तो हमर दाऊ जी पता चल गे। अच्छा, तो दाऊ जी पता भी चल गे। दाऊ जी कथे, हाँ। दरोगा, अगर गरीबिन के बेटी मोर घर बहू बन के आ जाही, तो जो मोर मान सम्मान इज्जत हे ना, वो पूरा मिट्टी में मिल जाही। त ते का सोचे हस? ओकर से अच्छा दरोगा, 2 लाख रुपया अउ 2 एकड़ जमीन धर अउ महतारी बेटी के हत्या करा दे कहिके। तेकर सेती भैया, मैं तोर कर ला हों, 1-1 लाख रुपया अउ 1-1 एकड़ जमीन पाबो। ते ओकर दाई धसा, मैं ओकर टूरी धसा। ए भैया, वाह यार छन्नूलाल, यार ते तो कानून के रक्षक ला कानून के भक्षक बनाना चाहत हस। का इही दिन बर मोर से जिए मरे के वादा करे रहे छन्नूलाल? हाँ। मैं गलत काम में तोर साथ नहीं दे सकूं भाई। भैया। हाँ भैया। मैं ओमन ला मारे बर नहीं, बचाए बर ला हूँ भैया। वाह भैया। अगर मारना रहतिस ना, ओला तो भखारा रोडे मार दे रहतेंव गा। वाह भैया, अरे बहुत अच्छा काम करे। हाँ। जो मोर पास ले आए। हाँ। एक काम कर भैया, वो बेचारी मन डर्रा के देकर चल दे, पहले मोला बुलाते हैं। ये दीदी। काय गा? कहाँ हस वो? यादे खड़े हन आगू में। कते कर वो? या, हाथ ला हला अइसे। ये तो खड़े नहीं। अरे, वहाँ दे दीदी। अब का हो गे? आ जाओ दीदी। नहीं आन, मारबो कथा। माय डियर दीदी। नहीं आन जा। आ ना वो। हुक्कू कबे मोला, मोला हुक्कू कबे। भैया मत आ जा। चला तुझी फेर मार डारही या। मोला हुक्कू कथे। आवत हन भैया हमन गा। चला। चल भैया, आवत हन। तो का बात है तू? आई बार जब लौठी धरे टेटका मारी जैसन करथे यार। तो रोनल पारा लौठी धरे त मोर ऊपर गिरही का, मैं आगू में होता, ते पाछू मत चला। आई, आई, आई। का बात हे बिटिया? कुकुर बिलाई असन करथे माँ। चल ना माँ, ममा घर जाबो यार। ममा घर तोर सत्यानाश करहूँ, आई। 4 महीना में तीजा रही कहा, फेर ममा के सुरता। चला बेटी आया। चला। अरे आ ना। ये काय जी? ये काय? हैं? ये काय भांचा? देखे? लड़का भी छोटे हे, बड़े जन लड़की के हाथ पकड़त भांचा हे तो। आज का भांटा, दीदी मन आओ का गा? आओ ते भांचा सुधारो ये ते। ले, स्कूल में जइसन करत होबे भांचा, कर, कोई मना नहीं हे। लेकिन इहाँ गाँव के मन बइठे भांचा, थोड़ा सुधर के रह। गाँव के मन का सोचही गा? हाँ, हाँ, एकदम शांत रह भांचा। नहीं त आओ गा दू चार झन सियान, समझाओ भांचा मन ला। हाँ, हाँ, त शांत रहा। ये दीदी। काय भैया? एला चिन्हथस वो? एला त मैं नइ चिन्हत हँव गा। वो अतरे लड़की, मंडावी भैया ताय वो। हाय, उही साहब हे ना? त? पाँव परत हँव साहब। अच्छा छन्नूलाल। हाँ। ते मोला एक ठन बात बता भाई। कइसे? तोर दाऊ जी हा ए लड़की ल जानथे कि नइ जाने? एकर सकल नइ देखे हे। सकल नइ देखे ना? हाँ। अरे लड़की के नाम का हे? रोशनी। रोशनी नाम हे ना? हाँ। छन्नूलाल, हमला काम ला बनाए बर ए लड़की के नाम ला बदले ल पड़ही। बदल देबो। अब एकर नाम हे रोशनी। हाँ। हमन बदल के एकर नाम रख देबो रेशमी। अच्छा नाम हे। अब वइसे भी नवभारत वाला जो पेपर छापथे ना, हाँ। ओ मोर दोस्त हे। ए लड़की के फोटो ल मैं अपन मोबाइल में ले लेथों। हाँ। अउ व्हाट्सएप द्वारा मोर दोस्त कर भेज देथों। हाँ, हाँ। अउ मोर दोस्त ल ए बता देथों कि ए लड़की के हमला शादी करना हे, पेपर में पूरा डिटेल से छाप दे। जइसे मोर पास से जाबे, हाँ। पेपर छप जाय रही, कोई दुकान से पेपर ले लेबे अउ पेपर ला धर के जाबे, हाँ। अउ तोर दाऊ ल दिखाबे कि लड़की के शादी होने वाला है। ओती तोला जइसे भी समझाना हे, बुझाना हे, तो एक जवाबदारी मोर। अउ बाकी ते एक जवाबदारी ला मोर ऊपर छोड़ दे भाई। तब तक ये दोनों कोई। अरे दोनों कोई मोर घर में रही। अब फिकर करे के। अरे कोई बात नहीं है यार। पर ये एक ठन अउ विनती रिहिस भैया। अरे अइसे का विनती बाज गे भाई? ये लड़की के शादी के होत ले ना। हाँ। ते लड़की के बाप बन के रहे रहिते। अरे यार छन्नूलाल, तहूँ अच्छा फंसाथस भाई। चल कोई बात नहीं छन्नूलाल। हाँ। तोर दोस्ती के खातिर आज ये तोर दोस्त हा कुछ भी करे बर तैयार हे। अच्छा। छन्नूलाल। हाँ। मैं लड़की के धरम के बाप बने बर तैयार हूँ छन्नूलाल। अरे यार, मैं धरम के बाप नइ कहत हँव यार, मैं लड़की के बाप कहत हँव ता। ठीक हे छन्नूलाल, जब तक ये लड़की के शादी नइ होही ना, हाँ। तब तक ये लड़की के बाप बन के एकर पूरा शादी के कार्यक्रम ला मैं निपटाहूँ। ए मोर जवाबदारी हे। अब ते देरी मत कर, जल्दी जा। अब वो तोर दाऊ, वो लड़का ल धर के ते मोर पास ले आ। ले बाबू। ले चल।